दरिद्राणां चिन्तामणि गुणनिका जन्मजलधौ निमग्नानां दंष्ट्रा मुररिपुवराहस्य भवति वरण्यपाणिभ्याम् अभयवरदो रैवतगणः स्वमेधानैवासि प्रकटितवराभीत्य विनया भयात्रातुं दातुं फलमदनी पुराणारी भूत्वा पुररिपुमभिक्षोभमनयते स्मरो विद्वां नत्वा रतिनयनलेखेन वपुषा मुनीनामभ्यन्तः प्रभवति मोहाय जगताम् धनुःपौष्पं मौर्वी मधुकरमयी पञ्चविशिखा वसन्तः सामन्तो मलयमरुरायो धनरथः तदापेकः सर्वं हिमगिरिसुते कामपि कृपा अपाङ्गते लब्ध्वा जगदिदमनङ्गो विजयते वनद्राञ्चीधामा करिकलभकुम्भस्तननता परीक्षीणा मध्ये परिणतशरश्चन्द्रवदना धनुर्बाणान्ये फासं शृणिमपि दधाना करतलैः पुरस्तादास्तान्नः पुरमदितुराहो पुरुषिका सुधा सिन्धोर्मध्ये सुरपिटपिवाटी परिवृते मणिद्वीपे नीपो पवनवति चिन्तामणिगृहे शिवाकारे मञ्चे परमशिवपर्यङ्कनिलयां भजन्ति त्वां धन्याः कतिचन चिदानन्दलहरीं मणिमूलाधारे कमपि मणिपूरे हुतवहं स्थितं स्वादिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि मनोऽपि भ्रूमध्ये सकलमपि भित्त्वा कुलपदं सहस्रारे गर्भे सहरहसि भक्त्या विहरसे सुधाधारासारै चरणयुगलान्तर्विगलितैः प्रपञ्चं सिञ्चन्ति पुनरभिरसाम्नाय महसः अवाप्य स्वां भूमिं भुजगनिवमज्जुष्टवलयं स्वमात्मानं कृत्वा स्वविशिकुलकुण्डे कुहरिणी चतुर्भिः श्रीकण्ठैः शिवयुगतिभिः पञ्चभिरपि प्रभिन्ना विश्वम्भो नवभिरपि मूलप्रकृतिभिः चतुश्चत्वारिंश वसुदलकलासृष्टिवलया त्रिरेखा विस्सादं तव चरणकोणा परिणता कदीयं सौन्दर्यं तुहिनगिरिकन्ये तुलयितुं कवीन्द्रा कल्पन्ते कथमपि विरिञ्चित् प्रभृतयः यदा लोक्यौ सुख्यात् दमरललनायान्ति मनसा तपोभिर्दुष्प्रापामपि गिरिससायुज्य पदवीं नरं वश्यीयांसं नयनविलसं धर्मसुजडं तवा
जटाजूटमकुटां वरत्रासत्राणा स्फटिकघटिका पुस्तककरां सतुन्नत्वा नत्वा तदमिव सतां सन्निधत्ते मधुक्षीराद्राक्ष मधुरिमधुरीणा फणितयः कवीन्द्राणां चेतः कमलवनवालाकपरुचिं भजन्ते ये सन्तः कतिचिदरुणामेव भवति विरिञ्चि प्रेयस्य तरुणतरशृङ्गारलहरी गभीराभिर्वाग्भिर्विहरति सतां रञ्जनमणि सवित्री बिल्वाचां शशिमणिशिलाभङ्गरुचिभिः वसिन्याद्या विश्वां सहजननि सञ्चिन्तयति यः सतर्ता काव्यानां भवति महतां मन्निरुचिभिः वचोभिर्वाग्देवी वदनकमलामोदमधुरैः तनुच्छायाभिस्ते तरुणतरणिः श्रीसरणिभिः दिवं सर्वामुर्वी मरुणिमनिमग्नां स्मरणीयः भवन्त्यस्यत्रस्य वनहरिणशालीननयना सहोर्वस्यावस्या कतिकतिन गीर्वाणगणिका मुखं बिन्दुं कृत्वा कुजयुगमतस्तस्य ददतो अराद्धं ध्यायेद्यो हरमहिषिते मन्मथकलां ससर्जः संक्षोभं नयति वनिता इच्छति लघु त्रिलोकीमप्यासु भ्रमयति रवीन्दुस्तनयुगां किरन्तीमङ्गेभ्यः किरणनिकुरुम्बामृतरसं हृदित्वा मादत्ते हिमकरशिलामूर्तिमिव यः ससर्पाणां दर्पं शमयति शकुन्तादिवैव ज्वरभृष्टान् दृष्ट्या सुखयति सुधाधारशिरया कटिल्लेखा तन्वीं तपनसि वैश्वानरमयी षण्णां अप्युपरि कमलानां तव कलां महापद्माटव्यां मृदिकमलमालेन मनसा महान्तं पश्यन्तो ददति परमानादलहरीं भवानि त्वं दासे मयि वितरदृष्टिं सकरुणाम् इति स्तोतुं वाञ्छन् कथयति भवानि त्वमिति यः तदैवत्सं तस्मै दिशसि निजसायुज्यपदवीं मुकुन्द ब्रह्मेन्द्र स्फुरमकुटनीराजितपदां त्वया हृत्वा कामं वपुरपरितृप्तेन मनसा शरीरार्थं शम्भो रवरमपि शङ्के हृदमभूत् यदेतत्त्वद्रूपं सकलमरुणाभं त्रिनयनं कुचाभ्यामानम्रं कुटिलशशिचूडालमकुटं जगत्सूते धाता हरिरवति रुद्रक्षपयते तिरस्कुर्वन्नेत स्वमपि वपुरीशस्थिरयति सदा पूर्वः सर्वं तलितमनुगृह्णाति च शिवः तवा
प्रतितनदो याति निधनम् वितन्त्री माहेन्द्री विततिरपि सम्मीलितदृशा महासंसारेऽस्मिन् विहरति सति तत्पतिरसौ जपो जल्पशिल्पम् सकलमपि मुद्रा विरचना गतिप्रादक्षिण्या क्रमणमसनाद्याहुतिविधिः प्रणामः सम्वेशः सुखमखिलमात्मार्पणदृशा सपर्यापर्याय तव भवतु यन्मे विलसितम् सुधामभ्यस्वाद्य प्रतिभयजरा मृत्युहरिणी विपर्यन्ते विश्वे विदिशतमकाद्यादिविशदः कराळं यक्ष्वेदं कबलितवतः कालकलना न शम्भो सन्मूलं तव जननि काटङ्कमहिमा किरीटं वैरिञ्चं परिहर पुरःकैटवविदः कठोरे कोटीरे सलसि जलिजम्बारि मकुटम् प्रणम्रे श्वेतेषु प्रसवमुपयातस्य भवनम् भवस्याभ्युत्थाने तव परिजनोक्तिर्विजयते स्वदेहोद्भूताभि गृहिभिरणिमाद्याभिरभितो निषेधे नित्येवा अहमिति सदा भावयति यः किमाश्चर्यं तस्य त्रिनयनसमृद्धिं तृणयतो महासंवर्ताग्नि विरचयति नीराजनविधिम् चतुष्षष्ट्या तन्त्रै सकलमतिसन्धाय भुवनम् स्थितस्तत्तसिद्धि प्रसवपरतन्त्रैः वसुपतिः पुनस्त्वं निर्बन्धा अखिलपुरुषार्थैकघटना स्वतन्त्रं ते तन्त्रं क्षितितलमवागीतरहितम् शिवशक्तिः कामः क्षितिरदरविस्सीतकिरणः स्मरोऽहं सस्यक्र सदनुज परामारहरयः अमीनृल्लेखामि त्रिस्तुतिरवसानेषु घटिता भजन्ते वर्णास्ते तव जननि नामामयवताम् स्मरं योनिं लक्ष्मीं त्रिदयमिदमादौ तपमनो लीलायै नित्ये निरवधि महाभोगरसिकाः भजन्ति त्वां चिन्तामणि गुणनिबद्धाक्षवलया स्थिवाग्नौ जुह्वन्तः शरीरं त्वं शम्भो शशिमिहिरवक्षोरुहयुगं तवात्मानं मन्ये भगवति नवात्मानमनघम् अतस्शेषशेषी जयमुभयसाधारणतया स्थितः सम्बन्धो वां समरसपरानन्दपरयो मनस्त्वं व्योमत्वं मरुदसि मरुत्सारथिरसि त्वमापस्त्वं भूमि स्वयि परिणतायां नहि परं त्वमेव स्वात्मानं परिणमयितुं विश्ववपुषा चिदानन्दाकारं शिवयुवति भावेन विवृषे तवाज्ञाचक्रस्तं तपनसे
सविता यमाराध्यं भक्त्या रविशशि शुचीनामविषये निरालोके लोके निवसति हिमालोकभुवने विशुद्धौ ते शुद्धा स्फटिकविशदं व्योमजनकं शिवं सेवे देवी मापि शिवसमानव्यवसिता ययोगाद्यायान्त्या शशिकिरणसारूप्यसरणे विधूतान्तर्ध्वान्ता विलसति चकोरीव जगति समुन्मीलत्संहि मकरन्दैकरसिकं भजेऽहं सद्वन्द्वं किमपि महतां मानसचरं यदा लापादस्सा रसगुणितविद्या परिणतिः यदा दत्ते दोषा गुणमखिलमद्यपय इव तव स्वादिष्ठाने कुतवहमधिष्ठाय निरतं तमीरे संवर्तं जननि महतीं तां च समयां यदा लोके लोकान् दहति महसि क्रोधकलिते दयाद्राया दृष्टि शिशिरमुपचारं रचयति तडित्वन्तं शक्त्या तिमिरपरिबन्धिस्फुरणया स्फुरन्नानारत्ना भरणपरिहत्येन्द्रधनुषं तव श्यामं मेघं कमपि मणिपूरैकशरणं निषेवे वर्षन्तं हरमिहिरतप्तं त्रिभुवनं तवाधारे मूले सहसमयया लास्यपरया नवात्मानं मन्ये नवरसमहाताण्डवनटम् उभाभ्यामेताभ्यां मुदयविधिमुद्दिश्य दयया सनाथाभ्यां जग्ने जनकजननीमज्जगदिदं गतैर्माणिक्यत्वं गगनमणिभिस्सान्द्रघटितं किरीटं ते हैमं हिमगिरिसुते कीर्तयति यः सनीरे यच्छाया चूरणशबलं चन्द्रसकलं धनुःसौनासीरं किमति न निबध्नाति धिषणां धुनोतु ध्वान्तं न स्तुलितदलितेन्दीवरवनं घनस्निग्धश्लेक्षं चिपुरनिकुरुम्बं तव शिवे यदीयं सौरभ्यं सहजमुपलब्धुं सुमनसो वसन्त्यस्मिन् मन्ये बलमदनवाटी विटपिनां तनोतु क्षेमं न स्तववदन सौन्दर्यलहरी परिवाहस्रोत सरणिरिव सीमन्त
धनुर्मन्ये सव्ये करकरगृहीतं प्रतिपदे प्रकोष्ठे मुष्टौ च सगयत निगूढान्तरमुमे अहसूते सव्यं तव नयनमत्कात्मकतया क्रियामां वामन्ते सृजति रजनीनायकतया तुतीया ते दृष्टि दरदडित हेमाम्बुजरुचि समादत्ते सन्ध्यां दिवसनिशयोरन्तरचरी विशाला कल्याणी स्फुटरुचिरयोध्या कुवलयै कृपाधारा किमपि मधुरा भोगवतिका अवन्ती दृष्टिस्ते बहुनगर विस्तार विजया ध्रुवं तत्तन्नाम व्यवहरणयोग्या विजयते कवीनां सन्दर्भ स्तवकमकरन्दैकरसिकं कटाक्षव्याक्षेप भ्रमरकलभौ कर्णयुगलम् अमुञ्चन्तौ दृष्ट्वा तव नवरसास्वादतरण असूया संसर्ग धनिकनयनं किञ्चिदरुणम् शिवे शृङ्गाराद्रा तदितरजने कुत्सनपरा सरोषा गङ्गायां गिरिशयने विस्मयवती हराहिव्योपीता सरसिरुह सौभाग्यजननी सखीषु स्मेराते मयि जननि दृष्टिः सकरुणा गते कर्णाभ्यन्नं गरुड इव पक्ष्माणि ददति पुराम्बे दुश्चित्ता रसमरसविद्रावणफले इमे नेत्रे गोत्रा दरपतिकुलोत्तं सकलिके तव कर्णाकृष्टा स्मरसरविलासं कलयतः विभक्तत्रैवन्यं व्यतितरितलीलाञ्जनतया विभाति त्वन्नेत्रा हृदयमिदमीशानदयिते पुनस्सृष्टुं देवा गृहीणहरिरुद्रानुपरतां रजसत्त्वं विभ्र तम इति गुणानां त्रयमिव पवित्रीकर्तुं नः पशुपतिपराधीन हृदये दयामित्रै नेत्रै अरुणधवलस्यामरुचिभिः नलसोणो गङ्गा तपनतनयेति ध्रुवमयम् त्रयाणां तीर्थानामुपनयसि संवेदमनघम् निमेषोन्मेषाभ्यां प्रलयमुदयं याति जगति तवेत्याहुः सन्तो धरणिधरराजन्यतनये त्वदुन्मेषात् जातं जगदिदमशेषं प्रलयतः परित्रातुं शङ्के परिहृतनिमेषास्तव दृशः तवावर्णे कर्णे जपनयनपै शून्यचकिता निलीयन्ते तोये नियतमनिमेषास्य परिका इयं च श्रीबद्धा चदपुटकवाटं कुवलयं जहाति प्रत्यूषे निशिच विकटय्य प्रविशति दृशाद्रागी यस्या दरदलितनीलोत्पलरुचा दलीयां संलीनं स्नपय कृपया
किमपि शिवे अनेनायं धन्यो भवति न च ते हानिर्यथा वने वा हर्मे वा समकरनिपातो हि मकरः अराळं ते पाळि युगलमकराजन्यतनये न येषामादत्ते कुसुमशरकोरण्डकुतुकम् तिरश्चीनो यत्र श्रवणपदमूल्यं विलसन् अपाङ्गव्यासङ्गो दिशति सरसन्धानधिषणा स्फुरद्घण्टा भोग प्रतिफलितताटङ्कयुगलम् चतुश्चक्रं मन्ये तव मुखमिदं मन्मथरथम् यमारुह्य द्रुह्य यवनिरतमर्केन्दुचरणम् महावीरो मारः प्रमदपतये सज्जितपदे सरस्वत्या सूक्ति अमृतलहरी कौसलहरी पिबन्त्या सर्वाणि श्रवणचुलुकाभ्यामविरलम् चमत्कारस्याघ्रा चलितशिरसकुण्डलगणो झणत्कारैः सारैः प्रतिवचनमाचष्ट इव ते असौ नासावंस सुहिनगिरिवंशध्वजपटे त्वदीयो नेदीयः फलतु फलमस्माकमुचितम् वाद्यन्तर्मुक्ता शिशिरकरनिःश्वासगलिता समृद्ध्या यच्छासां बहिरपि च मुक्ता मणिधरः प्रकृत्या रक्ताया समसुदसिदन्तच्छदरुचे प्रवक्षे सादृश्यं जनयतु फलं विद्रुमलता न बिम्बं तद्बिम्ब प्रतिफलनरागादरुणितं तुलामध्यारोढुं कथमिव न लज्जेतकलया स्मितज्योत्स्नाजालं तव वदनचन्द्रस्य पिबतां चकोराणामासि रतिरसतया चञ्चुजडिमा अतस्ते सीतांसो अमृतलहरी आम्ररुचयः पिबन्ति स्वच्छन्दं निशि निशि मृषं काञ्चिकधिया अविश्रान्तं पत्युः गुणगणकथामृडजपा जपा पुष्पच्छाया तव जननि जिह्वा जयति सा यदग्रासीनाया स्फटिकदृशदच्चच्च विमयी सरस्वत्या मूर्तिः परिणमति माणिक्यवपुषा रणे जिह्वा दैत्या नवमृगशिरस्त्रैकवचिभिः निवृत्तैः चलितांस त्रिपुरहरनिर्माल्य विमुखैः विशाखेन्द्रोपेन्द्रैः शशिविशदकर्पूरशकला विलीयन्ते माता तव वदनताम्बूलकमला विपञ्चा गायन्ति विविधमपदानं पशुपते स्वया रब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने त्वदीयै माधुर्यै प्रबलपिततन्त्रीकलरवां द्विजां वीणां वाणी निचुलयति चोलेन निवृतं कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिना वत्सलतया गिरीशे मोदस्तं मूलधरपानाकुल
सुखमौपम्यरहितम् भुजाश्लेषा नित्यम् पुरदमयितुं कण्टकवती तव ग्रीवासक्ते मुखकमलनाळश्रियमियम् स्वतः काला गुरुबहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यम् वहति यततो हारलतिका गले रेखाशिश्रो गतिगमकगीतैकनिपुणे विवाहव्यानन्दा प्रगुणगुणसङ्ख्या प्रविभुवः विराजन्ते नानाविध मधुररागकरभुवां त्रयाणां ग्रामाणां स्थितिनियमसीमानैवते मृणालीमृद्वीनां तव कुजलतानां चतसृणां चतुर्भिः सौन्दर्यम् सरसिजभवस्तौतिवदनैः नगेभ्यः प्रथममदनानन्दकरिपो चतुर्णां शीर्षाणां सममभयहस्तार्पणधिया नखानामुद्योतैः नवनलिनरागं विहसतां कराणां ते कान्तिम् कथय कथयामः कथमु मे कयाचिद्वा साम्यं भजतु कलया हस्तकमलं यदि क्रीडालक्ष्मी चरणतललाक्षारसचरणं समं देवी स्कन्दा विभवदनपीतं स्तनयुगं तवेदं रङ्गेदम् हरतु सततं प्रस्तुतमुखं यदा लोक्याशङ्का पुलितहृदयो हासजनकः स्वकुम्भौ हेरम्बः परिमृशति हस्तेन झटिति अमूर्ते वक्षोजा अमृतरसमाणिक्यकुतुपौ न सन्देहस्पन्दो नगपति पताके मनसि नः पिबन्तौ तौ यस्मा द्रवितबन्धु सङ्गरसिकौ कुमारवद्यापि विरगवदन क्रौञ्चदलनौ वहत्यम्बस्तम्भे रमदनुजकुम्भ प्रकृतिभिः समारब्धा मुक्ता मणिभिरमलाम्बारलतिकां उषाभोगो बिम्बाधरा रुचिभिरन्तस्य वलितां प्रतापव्यामिश्रां पुरदमयितु कीर्तिमिवते तवस्सन्न्यं मन्ये धरणिधरकन्ये हृदयतः पयःपारावारः परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तं द्रविडशिशुरास्वाद्यतमया प्रवीणा प्रौढाना मजनिकमनीय कवयिता हरक्रोधज्वाला वलिभिरवलीलेन वपुषा गभीरे तेनाभि सरसि कृतसङ्गो मनसि जः समुद्रस्थौ तस्मात् दशलतनये धूमलतिका जनस्तां जानीते तव जननि रोमावलिरिति तरङ्गातुरिशिवे कृते मध्ये तव जननि यद्वादिसुधियां विभद्रारण्योन्यं कुशलसयोरन्तरगतं तनुभूतं व्योमा प्रविशति वनाभिर्गुहरिणी स्थिरो गङ्गा भक्ता तनमुख
क्लमजुषो नमन्मूर्ते नारी तिलकजनकै स्तुत्यत इव चिरन्ते मध्यस्थ त्रुटिककटिनी तीव्रकरुणा समावस्थास्तेनो भवतु कुशलं शैलतनये कुचौ सद्यः सिद्ध्या तटकटितपूर्वासविदुरौ कषन्तौ तोन्मूले कनककलशाभौ कलयता तवत्रातुं भङ्गा दलमिति वलग्नं तनुभुवा कृतानन्दं देवी त्रिवणिकवली वल्लिविवा गुरुत्वं विस्तारं श्रीधरपति पार्वती निजा निजं वादाचित्या कलिरूपेण विददे अतस्ते विस्तीर्णो गुरुरयमशेषां वसुमती विलम्ब प्राकारः स्थगयति लघुत्वं नयति च करीन्द्राणां सुन्द्रान् कनककदली काण्डपटली मुभाव्यामूरुभ्या उभयमपि निश्चित्य भवति सुहृदाभ्यां पत्युः प्रणति कठिनाभ्यां गिरिसुते विधिज्ञे जानुभ्यां विपुलकलिकुम्भद्वयमसि पराहे रुद्रं विगुणजलगर्भौ गिरिसुते निशङ्कौ जङ्घेते विषमविसिको बाणमकृता यदग्रे दृश्यन्ते दशशरफलापादयुगली नखाग्रच्छद्माना स्फुरमकृतशाणैकनिशता श्रुतीनां मूर्धानो ददरितवयौ शेखरतया ममापे कौमाता शिरसि दयया देहि चरणौ ययोपाद्यं पादः पशुपति जटाजूटतटिनी ययोर्लाक्षालक्ष्मी अरुणहरिचूडामणिरुचिः ममोवाकं भ्रूमो नयनरमणीयाय पदयो तवास्मै द्वन्द्वाय स्फुररुचिरसारक्तकपते असूयत्यत्यन्तं यदभिहननाय स्पृहयते पशूनामीशानः प्रमदवनकङ्केलितरवे वृषा कृत्वा गोत्रा स्खलनमलवैलक्ष्यणमितं ललाटे भक्तारं जगते तारयति ले चिरानन्दशल्यं रहनकृतमुन्मीलितपदा तुलाकोटिक्वाणैः किरीटितमीशानरिपुणा विमानी हन्तव्यं विमणिदिवासैकचतुरौ निशायां निद्राणां निशिचरमभागे च निसरौ वरं लक्ष्मीपात्रं श्रियमतिसृजन्तौ समयिनां सरोजं तत्पादौ जननि दयतश्चित्रमिहतं पदं ते कीर्तीनां प्रपदमपदं देवि विपदां पदं नीतं सद्भिः कठिनकमटीकत्वरतुलां पदं लावाणिज्ञा उपयमनकाले पुरविदा यदादायं शस्त्रं दृशति दयमानेन मनसा नखैनाकस्त्रीणां करकमलसङ्कोचशिभिः तरूणां दिव्यानां हसतैव ते चण्डिचरणौ फलानि स्वस्तेभ्यः किसलयकराग्रेण ददतां दरिद्रेभ्यो भद्रां श्रियमनिसमग्नाय ददतौ ददाने लीलेभ्यः श्रियमनिसमासानुसदृशी महन्तं सौन्दर्य प्रकरमकरन्दं विकिरति तवास्मिन् मन्दार स्तवकसुभगे यातु चरणे निमज्जन्मज्जीवः करणचरणे षट्चरणतां पदन्यासक्रीडा परिचयमिवा
अतस्तद्बोधेन प्रतिदिनमिदं रिक्तकुहरं विधि भूयो भूयो निगडयति नूनं तव कृते पुरारातेरन्तः पुरमसि ततः स्वच्चरणयो सपर्या मर्यादा करणकरणानामसुलभा तदा ये ते नीता शतममुखा सिद्धिमतुलां तव द्वारोकान्त स्थितिविरनिमाजा विरमदा कळत्रं वैधात्रं कति कति भजन्ते न कवयः श्रियो देव्या वा न भवति पतिः कैरपि धनैः महादेवं हित्वा तव सति सती नामचरमे कुजाभ्यामासङ्गः पुरवकतरोरप्यसुलभः गिरामाहु देवी गृहिणीमागमहितो हरे पत्नी पद्मा हरसचरी मद्वितनयां तुरीया काचित्वं दुरधिगमनिस्सीममहिमा महामाया विश्वं रमयसि परब्रह्ममहिषी कदा काले मातः भजय कलालकटरसं विवेकं विद्याति तव चरणविद्ये जनजनं प्रकृत्या मूकानामपि च कविता कारणतया कदा दत्ते वाणी मुखकमलताम्बूलरसतां सरस्वत्या लक्ष्या विधिहरिसपत्नो विहरते रते पादे गत्यं सिरिलयतिरङ्गेण वपुषा चिरञ्जीवन्नेव क्षपितपशुपासव्यतिकरः परानन्दाधिक्यं रसयति रसम्पद्वदनवान् प्रदीपज्वालाभिः विवसकलनीराजनविधिः सुधासूते चन्द्रो पदजलवैरद्यरचना स्वकीयैरा